हमरा कुछ और शक्ति देवे के खातिर ए ब्रह्मांड से आइल बा। कौन कौन सा शक्ति बा एकरा पास? हमरा पास लाइटनिंग स्पेल बा जेकरा से तू बिजली क्रिएट कर सकेला। पता बा हम अपन एगो उंगली से दरवाजा भी खोल सकेनी। अगर केहू किडनैप होके और वो जगह तारा पता चल जाए तो तू बिना चाबी के भी ओकरा खोल सकेला। अरे वाह, ई तो बहुते मस्त बा। और हम बिना हाथ लगैले कोनो भी चीज हवा में उछाल सकेनी। ये देखा। कार्बो बाजू में पड़ल सारा पत्ती के हवा में उछलस और ऊ हवा में डांस करे लगले। वाह, ई तो एकदम मस्त बा। तब तीनों हंस पड़ले। ई सारा शक्ति तू हमरा देवे वाला बाड़ा? हाँ, यही से हम आइल बानी। लेकिन यहाँ तू ही हमरा अपन शक्तियन से बेहाल करत रहलू। हमरा माफ कर दिया। कार्बो अपन जादुई शक्ति दिखा के गोलू के और पिंकी के अचंभित कर देलस। वो ब्रह्मांड से लाइल शक्ति के पिंकी के यानी अपन वंडर गर्ल के दे देलस। हमार काम हो गइल। अब हमार वापस जाए के समय आ चुकल बा। कार्बो अपन घड़ी के 3 बार घुमैलस और ऊ फुर से आसमान में उड़ गई ब्रह्मांड के तरफ। पिंकी और गोलू ओकरा देखत रह गईले।